कोई नहीं तो कोई सिद्धांत है उम्र बधने का, पर सिद्धांत महात्मा ने यही कहा है, तुलसी संसार में धारा देखी दोय, अर धन चाहे तो धर्मादो कर ले, मुक्ति नाम से। सेवा करनी है तो माता पिता की, गौ माता री, ब्राह्मण देवता री, बहन बेटी की, कन्या की सेवा करो आप। प्रथम तीर्थ माता पिता, माता पिता हूं मोटो तीर्थ नहीं है धरती पर। दुनिया में कतई रुपया कमा लो, यदि माँ बाप ने टाइम माथे रोटी नहीं जिमाई तो अपनो धन कमायोड़ो धूड़ के बराबर है। माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजा में श्राद्ध करावे, कागला ने बाप भणावे। अरे तू चंदन का टीका काढतो फिरे, थारे घट में बैठो रे भगवान भोळिया बारे कांई हमाळतो फिरे। माँ बाप तो घर में भूखा बैठा, बाप रे तो ताव चढ़्योड़ो 3 दिन हुए, गुल बोतल कोनी चढ़ाई। अर बेटो थैलो घाल्योड़ो खाक में री जावे, मैं तो महादेव जी रे जाऊं। थारो महादेव तो ऊपड़ा भांगे, 3 दिन वेगा गुल बोतल चाढ़े कनी, बदौण तोड़ दी, लातां पटक पटक। बाप ने होगरो ही नी जिमायो, अर महादेव जी जाऊं। क्यों रे? महादेव जन्म दियो जका घर में बैठा। यदि ये महादेव राजी है तो वो शिव शंकर महादेव अपने आप महाकाल राजी होगा। अर माँ बाप ने पाणी नी पावे, जीवता ठोके डांगा, अर मरिया पछे देवे लांबी लांबी। नाडी री पाळ माथे बैठो बैठो माडाणी रोवे, डुसकियां खावे। बाजी धोखो देगा। क्यों, बाजी जैसे भी लेगा, बाजी क्यांरो धोखो देगा? क्यों, बाजी म्यूटेशन कोनी भरायो। रोवे खुद रा लखणां ने। यदि आपने सेवा की होती तो फिर रोने की जरूरत ही नहीं पड़ती। महात्मा ने कहा, माता पिता री सेवा कर ले, तीर्थ गंगा मात रो, अठे दियोड़ो धके मिलसी, लेणो हाथों। ए बातां कई कई लोगां ने खारी लागे, मने दिन रा किया करे, लोग फोन करे, जे राते माँ बाप रे बारे में घणो बोलगो। मैं क्यूं सेवा कर ले, मैं तो कदी बोलां ही कोनी। घणा माँ बाप आवे, म्हाने कहवे, भाई साहब, खाली गायों रो गायों रो कहो, कणी बूढ़िया रे बारे में कहबो करो। मैं क्यूं हाँ साहब, मैं उस पक्ष में हूँ। जो माँ बाप का नहीं है, वो दुनिया में किसी का नहीं है। यदि कोई आदमी आपरा माँ बाप हूं नी बोले ना, हमेशा ध्यान रखना, कोई लाइव देख रिया वेला, सुणता वेला, बाने भी कहूं मैं, कोई आदमी अपने माँ बाप हूं नहीं बोले, वी आदमी रा कभी नंबर सेव मत करना मोबाइल में, क्योंकि जो माँ बाप को धोखा दे सकता है, वो कणी आपां ने धोखो दे सके। जो माँ बाप का नहीं, वो अपना कभी भी नहीं हो सकता। कभी जिंदगी में मोबाइल नंबर मत रखना उसका। इसलिए हमेशा ध्यान रखें, माँ बाप सबसे प्रथम धन है अपने लिए। मानुष तन दिखायो आपां ने। सबूं ज्यादा मैं म्हारा युवा साथियां ने कहूं, 5 रुपया कना एवड़ा है, आपां 5 रुपया रे कारणे माँ बाप रो सुख भूल गया। माँ बाप ने कणी 2 मिनट कने जार बैठो, बाई थारे कांई दुख है, थारे केड़ो दुख है? सजनो भी म्हारे आंख्यां में पाणी आवे लागा, आज म्हारो बेटो सरवण बण म्हारे कने आर म्हारो दुख पूछ रियो। पिताजी ने पूछो, पिताजी थारे कांई चीज री तकलीफ है? पिताजी री आंख्यां में आंसू आवेला कि म्हारो बेटो आज राम बण लक्ष्मण बण म्हारे कने आर पूछ रियो, थारे तकलीफ कांई है? पण घणा एड़ा बैठा धरती माथे जका पूछे माँ बाप ने, के थाने ध्यान कोनी, थे कांई करियो? वो देवाळो करियो जको धगड़ो थाको करियोड़ो है। अरे वा रे शेर, थाने जलम देर खोटी विया रे, एड़ी ठा वेती तो जलमता रो पालणो ले जार कठे खेड़ी बांट का टांकता, पण करे कांई, मिनक्यां रे अमोस करियोड़ी। थाने राती आंख्यां ले जावे कुण है? 35 रुपया री शीशी। माँ बाप रे हामो बोले, वा रे गंगानगर का पाणी, खोटवाळ व्योड़ी मशीन। आ कई ने खारी लागती वेला, भले लागो, मने सरपंच बणनो कोनी। कई मुड़ी जाए बैठो, आ बातां कीकर केवे, म्हाराली इने कीकर ठा पड़ गया, तो गांव गांव री बीमारी है साहब। जाओ जठे खोटवाळ मशीन तो म्हाने 11 बजे ठा पड़ जाए, एक दो तहसील ओटी व्योड़ी। हाँ, सब टोटका है। खैनी में मुंडो देखणो धणी री उम्र बधे। और त्यार आई धके कड़वा चौथ, कड़वा चौथ। भाई ने डागला छाड़े न, हो, हो, भाई रे दो तानसेन घालेड़ी मुंडा में, कड़ो धंज वेड़ो भिंडी कन ऊभो। ले देख। आ बाई आटाळी खेरणी ले परी ने ऊपरे चढ़ी है ना, चालणी में मुंडो दियो जोयड़ो धके न, फुटरमल ऊभो बैठो, ईंट रो इको वेज्यो, RJ 21, 1035 मैसी फर्गूसन, 1035 टायर घाल्योड़ा, 40 पौंड हवा भर्योड़ी महीने, ओ हो हो। खैनी में मुंडो देखे, मैं पूछ्यो, कांई बात है, खैनी में मुंडो देखणो कांई वे? बोले, थाने ध्यान कोनी, खैनी में मुंडो देखे ना, धणी की उम्र बधे। हो, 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 हो। चालणी में मुंडो देखणो धणी री उम्र बधे। जणे मैं कियो, पींपा में पड़ी चालणी आटो तो कोनी बधे, आटो तो हल्ड हल्ड खाली वे, ज्यूं घिटे ज्यूं पींदो आवे, रोजीना पिसावती फिरे। तो साहब, यदि भगवान का भजन किया तो हमेशा उम्र बधे, दान दियो तो हमेशा उम्र बधे, गौ माता री, माता पिता री सेवा करी तो हमेशा उम्र बधे। बाकी धरती पे कहीं चले जाओ, ऐसा कोई दिक्कत नहीं। तो सती पेमल माता री एक छोटी सी अमर कहानी, अब बीच में बात आ गई, थाने कह दी हूं, और कहनी भी जरूरी है, क्योंकि किया बिना अकल नहीं आवे। खाली भजन गाना, तालियां बजानी मेरो काम नहीं है। दो चीज नहीं छोड़न जावां, और दो चीज में यदि दो आदमी सुण भी लेवे और ग्रहण कर लेवे, सुबह जार माँ बाप ने धोक भी दे दे कि भाई रात में जागण में सुण आयो कि माँ बाप री सेवा करणी, थारे धोक देऊं, सब मेरा छपारा में आणा सिद्ध हो गया। दो आदमी, इतना जणा बैठा, 500, 1000 जणा, दो जणा ही जार जे घरे जार माँ बाप ने धोक दे दियो ना, दो बायां भी जाई हासू हूरा ने धोक दे दियो कि रात में जागण में हुण आई हासू हूरा की सेवा करणी, यूं मोटो तप धरती पर नहीं है। मैं तो बायां ने कहूं, संसार में तीन तीर्थ आपरा है, तीन तीर्थ ही म्हारा है। म्हाके ही तीन तीर्थ है, थाके ही तीन तीर्थ है। आपणे माता पिता और सदगुरु देव तीन तीर्थ, आपरे तीन तीर्थ है, सासू सुसरा और तीजोड़ा पूनम रा पापा। ये तीन ही तीर्थ थाके है। चौथो तीर्थ धरती माते ही कोनी है। ये बाकी तो ठीक है, तालियां बजाणी, ये पताशा खाड़ा, खारकां चढ़ाणी, ये सब संसार का पड़पच बताया। तीन तीर्थ अपना, तीन तीर्थ ही आपका। वो सब देख लो, आपको कौन तीर्थ करनो है। हर माँ चावे म्हारो बेटो सरवण बणे, लेकिन बाई कोनी चावे कि म्हारो घरधणी सरवण बणे। यदि घरधणी सरवण बण गो तो माँ बाप री अपने आप सेवा हो जावेला। यार सेवा नहीं हुई तो आने वाले 15 सालों के बाद में म्हे धरती माते रेवां नहीं रेवां, कल सुबह भी कांई हो सके ठा कोनी। क्यों अपना कोई भरोसा नहीं, अपनो मौत मुट्ठी में लेके घूमता है, पूरो घर गाड़ी री डिग्गी में राखां। एक पल का भी भरोसा नहीं है, कोई लिखा पढ़ी नहीं है कि जागण में जावां गौशाला में, पाछा राजी खुशी घरे आवां के कांई ठा धके जावां, भाटा री ठोकर लागी, पड़िया, हास निकळ गो, कोई पूछणियो कोनी, भाई सा किकर गया। एक पल का भी भरोसा नहीं है। महात्मा ने कहा, मनवा पंथड़ा दूर, आडी पड़ी रात, अरे नहीं जाणे कांई होवेला उगते परभात। एक पल का भी खबर नहीं है। अठूं म्हाने पाछो जोधपुर जाणो है, 200-250 किलोमीटर है। कांई ठा डेगाणा हूं धके जावां, उण मजरी आळो डंपर आयो, ठोक्यो बचीड़, पाछा छपारा। गाड़ी हमें थी भेळा करियोड़ा। थे खुद मन में होचो, रे, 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 ओम जी आया तो कार में ने बड़गा अखबार में। इसलिए भरोसा नहीं है। मैं तो भरोसा नहीं करता। सुबह क्या होने वाला, सांस निकळ गई तो। मैं तो घर का ने स्पष्ट कहेड़ो है, 8 बजे तक घरे आऊं जणे समझ लेणो आईगो। 8 बजे तक घर पहुंचूं तो समझ लेणो आईगो, यार 9:30 बजे आऊं जणे समझ लेणो कठी काम आईगो। बस राशन कार्ड क्लोज। इसलिए मौत को हमेशा याद रखें। जो आदमी मौत को याद रखता है, उसके घर में धर्म जीवता रहता है, और जिसके घर में धर्म जीवता रहता है, बीरे घर में हमेशा लक्ष्मी। सूरवीर घर घर में पैदा नहीं हुए, हजारां में, लाखां में, करोड़ां में एक घर में सूरो पैदा विया करे, धरती माते कुळ ने पुजा देवे। नागौर जिलो घणो ही लंबो चौड़ो है, लेकिन सूरवीर बहुत कम विया। और विया जगह रा नाम धरती माते अमर है। और सबसे ज्यादा संत और सूरां की धरती कहवां तो ये नागौर की धरती है। जितनी धरती ने प्रणाम करां नागौर की धरती ने उतनी कम है। सबसे ज्यादा संत विया, सतियां वी, सूरा विया तो नागौर में विया, मेड़ता में मीराबाई। ये नागौर की महिमा है। मेरा जन्म पाली जिले में विया, लेकिन मैं हमेशा नागौर की महिमा गाता हूं कि वो नागौर में जितना संत सूरा विया, हिंदुस्तान में कहीं नहीं हुआ। जैसा मैंने गुरुदेव की कृपा हूं सीख्यो है। मेड़ता में मीराबाई, रेण में दरियाव जी, बूटाटी में चतुरदास जी, अकेली पो माते गंगादास जी, सुखरामदास जी, पोकरदास जी, जुंजाड़ा में गोसाई जी, खरनाल में तेजा जी, मांझवास में फूलाबाई, अमरपुरा में लिखमाराम जी, टांकला में किशनदास जी, माडपुरा में स्वामी रामसुखदास जी, खेड़ापा में रामदास जी, मांझवास में फूलाबाई, हरनावा में राणाबाई, कालवा में कर्माबाई, मेड़ता में मीराबाई, रेण में दरियाव जी महाराज, भटगांव में देनदास जी महाराज, कलरू में परसाराम जी महाराज, टालनपुर में सुखशान जी महाराज, गोटण में रामदास जी, श्यामदास जी महाराज, हरसोलाव में लूमाराम जी महाराज और नोखा में गुलाबदास जी महाराज। ये नागौर की पावन धरती है साहब, ये नागौर की धरती है। सबऊं ज्यादा संत नागौर की धरती पर हुआ। अब कई मन में होचेला कुण का नाम लिया, कई बैठा बैठा विचार करे क्यों पहली बार हुणिया ना जगह, बाने थोड़ी अटपटाई आवे, मेरे बाबा रो नाम आयो ही कोनी, बाबो कर्म करिया कोनी भाई। हाँ, खाली गोफण को भाटा ही फेंकिया। कर्म करता तो बाबा रो नाम लिस्ट में जुड़ जातो। और कर्म करिया तेजाजी महाराज, 918 साल वेगा आज अखंड जोत, आज आरी चौराहे माथे मूर्ति लागे, आज आरा नाम का जय जयकार वे। कर्म करिया मीराबाई, दुनिया जाणे मेड़ता री मीरा विष का प्याला पीगी। कर्म करिया कर्माबाई, आपरी नागौर की मकराना री धरती, ये मकराना है। इस मकराना में गांव है कालवा, कालवा में जीवन जी डूडी के घर में जन्मी विक्रमी संवत 1615 में कर्माबाई जाटणी। 40 दिन ठाकुर जी री सेवा करी, 40 दिनां में 12.25 मण खीचड़ो ठाकुर जी ने जिमा दियो। 40 दिनां में 12.25 मण, 40 दिनां में कोटो खाली कर दियो धान को, ठाकुर जी जीम लिया, 6-6 महीना का टाबर बण बण। ये बायां ने 40 साल वेगा मिंदर में जाती ने, एक पतासो कोनी खायो हाल ठाकुर जी। जावे थाली लेर पाछी घरां आवे, ले बेटा मखाणा। ठाकुर जी खाया? बोले, हूँ मकोड़ा खाया। क्योंकि घट में आस्था नहीं है तो मंदिर जाओ चाहे कहीं जाओ। नौ नावे नोरता अर 10 नावे काती। अरे राम नाम की खबर जारे फिरे बचीड़ा खाती। तू पीपलियां के डोरा बांधती फिरे। ये भोळकी थारे घट में बैठो भगवान, बारे कांई हमालती फिरे? भगवान बैठा घट में, भगवान अपने घर में, घट में, डोरा बांधे पीपलियां के। एक बाई पीपली के डोरा बांधे, हूँ पूछ्यो, बाई जी पीपल घणो बांधो, कांई बात है? बोले, थाने ध्यान कोनी पीपली बांधणो कांई वे? बोले, पीपली बांधणो धणी माथूं भार उतरे। पीपली बांधणो धणी माथूं भार उतरे। मैं कियो, इयां करो, भैंस आली हांकळ बांधो, देवळ उतर जाए, कमावणो ही कोनी चावे।